त जय जोहार संगवारी हो। त हमर एक झन एक्टर के ओकर मतलब पैर ह कुछ मतलब डैमेज हो गए हे। त बेचारा ह मतलब ये वीडियो में नहीं आ पाइस हे। कोन हरे, आप मन ह पूरा वीडियो ल देखो अउ आखिरी में कमेंट करके बताओ कि कोन हरे। अउ भगवान से दुआ करथन कि ओकर पैर ह जल्दी से जल्दी ठीक हो जाए। अउ का बतान भाई, चलो मिलथन वीडियो के लास्ट में। सारा यहाँ थर्ड लॉकडाउन में मंजन के दुकाल पड़ गे रे। काश एकर मनु वनु होतिस त कम से कम चाटे ल तो मिल जातिस। हे भगवान, काश गुड़ाखुर के जुगाड़ कर देतेस। अच्छा। बहुत जल्दी कृपा कर दे भगवान। पागल है। कुत्ता है तू कुत्ता। साले तोला ऐसे प्यार मोहब्बत दिखाय का जरूरत रहिस भाई? एक तो तोर भौजी मार मार के मोला ऐसे सूखा कर डरे। मैं कहात रहे हूँ। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। हाँ, तो का कहात रहे? अबे मैं कहात रहे हूँ। हाँ, अब ये जगह ठीक है। अबे मैं कहात रहे हूँ। देख तो टूरा कइसे मोला लाइन मारत हे। अबे आज जात रहिथे ससुर मन तेला देखत हँव। बता ना रे साला बेटा। एक बात बताओ, बुरा त नहीं मानस ना, माँ कसम। नहीं मानों, ते बता त पगला। माँ कसम, कोई बाद में मत बोलबे मोला। बताबे रे सारा बेटा। बुरा झन मानबे। अबे नहीं मानों, को तो बता। चुप, चुप ना। मंजन रखिस का? नहीं, नहीं, नहीं। यहाँ लॉकडाउन तो गुड़ाखुर जी। प्रेमी है। जूम मार कक्का। संगवारी हो, एकर असन दोस्त होही ना, तो नंगत ल ठठाना चाहिए। इसी बात में लाइक करो वीडियो ला और देखो वीडियो। पागल है। कुत्ता है तू कुत्ता। अबे साले, अतकी बड़ बात ला बताबे तो अतकी बड़ रूप में चखाबे बे। अतके बड़े बात ला मैं इसने बता दूं बे। देना भाई, चुरुक लागत यार, थोकन देन यार। कहाँ है निपुरवा है, ला फोन लगावन है। उठाइए ना। रुक बे, एक कनी, मोर आडम के कॉल आथे। हाँ बेबी। सुन ना बाबू, तोसन अब्बड़ मिले के मन लागत हे। थोकन थोकन में तो कुकुर जैसे चेहरा याद आवत हे। अरे पगली, तोर सुरता मोर दिल में ऐसे बस गे, तोर सुरता मोर दिल में ऐसे बस गे, जैसे कि छोटे से गेट में भैंसी फंस गे। आना था, असन ब्रेकअप मतलब ब्रेकअप। मेकअप? निपोरी, तोला अतेक लॉकडाउन में तोला मेकअप सूझे? अरे कुत्ता, तोला ब्रेकअप बोले, ब्रेकअप। ब्रेकअप? हाँ, मैं आत हूँ ना पगली, ते गुस्सा मत करना यार। यार जल्दी आना कुत्ता, जल्दी आ। हाँ, अरे कुतिया, अरे तू कहाँ चल दिस? दिल जले। ते कर का करथस बे? एक कन चुरुक लागत रहिस भाई। चल बे, बुलात हे। त मोर मंजन के का? अरे पगला, ते टेंशन मत लेना, मोर ससुर अभी जिंदाबाद हे, झोला झोला दिलाही तोला, चल। प्रेमी है। त इसने जाबो बे, ससुर मन तो मार डरही रे। अबे मोजा जुगा है, जाने। पागल है, दीवाना है, प्रेमी है। गाना चला बे, चला तो हो। लगता है कि आज फिर मंडप जला कर आया है। अबे ससुर मन री, अबे, अरे, कैसे कर? कहाँ जा रहा है? मार सका है? ए, ए, कैसे कर रहा है? हैं? मार सका है? बवाल हो गे तगड़ा रे, बवाल हो गे तगड़ा रे। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो पसंद आही त प्लीज वीडियो ला एकदम दबा के लाइक करहू, अउ हाँ, चैनल ला भी सब्सक्राइब कर लेहू। अउ आज के वीडियो आप मन ला ना थोड़ा सा ना हे रहिसे, लॉकडाउन के ऊपर रहिसे, गलती वलती होही त बने भी है बहुत, बहुत से डर डर में बने हैं। अउ वीडियो मन ला एकदम दबा के लाइक करहू, अउ कोई गलती वलती होही त एकदम माफ आप करहू, ठीक है भाई? और कि लॉकडाउन में बनावत हन। शेयर करे वो मत भूलू। और लाइक भी करे करे, आज देख के तो मना ये बन जातो, का बोलते हैं? अनदेखा। अनदेखा बस कर देते तो मना। और सेफ रहू, सुरक्षित रहू, घर में रहू। कोविड-19 की पालन करो। कोविड 19 के पालन करहू, अबे ओकर सुरक्षा के पालन करहू रे। चलो आज के लिए इतना ही। तब तक जय जोहार। तब तक जय जोहार। राम राम। राम राम। जय।